सिंध के सियासी समाजी क़ौम परस्त अॻवाननि अदीबनि लेखकनि ऐं शाइरनि चयो आहे त रसूल बख्श पली जे कालाबाग डैम समेत सिंध जे ॿरंदड़ मसइलनि ख़िलाफ़ तहरीकूं हलाए अवाम खे सुजाग कयो। हुन मर्दनि सां गॾु औरतुनि खे जीअण जो हक़ सेखारियो। क़ौमी अवामी तहरीक पारां आर्ट काउंसिल में नाले वारे अदीब दानिश्वर ऐं अज़ीम मुफ़क्किर रसूल बख्श पलीजे जी पहिरीं वरसी मल्हाई वई। वरसी तक़रीब में क़ौमी अवामी तहरीक जे मरकज़ी सदर अयाज़ लतीफ़ पलीजे, अॻूणे चीफ जस्टिस इफ्तिखार मोहम्मद चौधरी, अॻूणे सफ़ीर हुसैन हारून, कमाल मुस्तफ़ा काज़ी, महताब अकबर राशिदी, बलोच क़ौम परस्त अॻवान रऊफ़ सासोली, नाले वारे लेखक एजाज़ मंगी, शुहाब उस्ते, नूरुल हुदा शाह, समाजी अॻवान करामत अली, एडवोकेट मज़हर राहूजे सां गॾु अॻवाननि, कारकुननि ऐं सिंधियाणी तहरीक जे औरतुनि वॾे अंग में शिरकत कई। तक़रीब में नींगरी आशा फरहान लारिक शाह साईं जा बेत ॿुधाए पिंडाल में वेठलनि खे ताड़ियूं वॼाइण ते मजबूर करे छॾियो। उन मौक़े ते ख़िताब कंदे तोणे सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे अयाज़ लतीफ़ पलीजे, इफ्तिखार मोहम्मद चौधरी, हुसैन हारून ऐं ॿियनि चयो त जॾहिं तव्हीं कंहिं पर्पस लाइ विढ़ो था ऐं उन पर्पस सां साबित क़दम रहो था त उहा आहे तव्हांजी आइडियोलॉजिकल कंटिन्यूएंसी, उहा आहे तव्हांजी कंसिस्टेंसी, उहा आहे तव्हांजी कंटिन्यूटी, उहा आहे तव्हांजी फर्मनेस, उहा आहे तव्हांजो स्टेबल थी बीह रहणु। मैंने उनसे पूछा कि साईं बहुत आप तकलीफ कर रहे हो, उन्होंने एक बात कही, उन्होंने कहा चाहे ये कोई भी हो, मैंने तो इसको इंसाफ दिलवाना है। पाकिस्तान का बचाव अगर आप चाहते हैं, पाकिस्तान की तरक्की अगर आप चाहते हैं, तो फिर चीन और रूस के तरफ तवज्जो देनी पड़ेगी। और यही पलीजो साहब 50 साल पहले कहते थे। रुगो सिंधी माण्हुनि ताईं न, पर हू हिकिड़ो बैन अल-अक़वामी पोरियत अॻवान हो। रसूल बख्श पलीजे जी शख़्सियत पूरे हिन असांजे खिते में ॾखण ही एशिया जो जेको हिसो आहे, मुंहिंजे ख़्याल में त हिंदुस्तान, पाकिस्तान या सॼी सिंध जे तारीख़ जो जाइज़ो वठंदासीं त रसूल बख्श पलीजे जहिड़ो माण्हू असांखे नज़र न ईंदो। रसूल बख्श पलीजे खे सिर्फ़ु सिंध जो न, पूरे इन मुल्क जी तबक़ाती क़ौमी जबर जो ख़िलाफ़ हिकिड़ो अज़ीम ऐं बहादुर अॻवान हो। तक़रीब में नाले वारी ॻाइणी खुशबू लिगारी, फ़िक्र पली जो ज़िंदाबाद ऐं नथो जो सिंध लाइ विड़े सो सिंध मां लॾे वञे, सो सिंध मां लॾे वञे गीत ॻाए तक़रीब खे गरमाए छॾियो। तक़रीब में सिंधियाणी तहरीक पारां जीए पली जो चवे सिंधड़ी सारी ऐं मरवेसूं मरवेसूं सिंध न ॾेसूं जे गीतनि ते टेबलोज़ पेश कया। सिंध जे सियासी समाजी ऐं क़ौम परस्त धुरियुनि जो चवणु हो त रसूल बख्श पली जे कालाबाग डैम समेत सिंध जे ॿरंदड़ मसइलनि खे उजागर करे सिंध जे अवाम खे सुजाग कयो। कैमरामैन वकार शेख सां बशीर संजराणी, सिंध टीवी न्यूज़, कराची।